और मेरियां तिन्न बेटियां जुआन ब्याह्ने आह्लियां न। असें सारे अपने लोकें दे घरें कम्म करियै ते रुट्टी खन्ने, साढ़ी सुनाई कुतै बी हैनी होंदी। और सरपैंच साह्ब दा मी बड़ा धन्यवाद करनी आं, जि'नें साढ़ा नांऽ पोआया। नांऽ ते बड़े बारी पौंदा, लेकिन सानूं पैसा निं साढ़े बैंक च आंदा। साढ़ा मकान इ'यां इ'यां रेहा, जेह्ड़ा कोई रिश्ता बी दिखदा, ओह् बी छोड़ियै चली जंदा बच्चियें गी। आखदे भई, इ'यां ते गौरमैंट आखदी कि असें बेटियें बास्तै बड़ा कुछ करदे, मगर साढ़े बास्तै कोई मसला हल निं। अस थक्की जन्ने सारा दिन लोकें दा कम्म करी, मेरे हत्थ पीड़ होंदे न इन्ना कम्म करनी आं में। जिन्ना मेरी हिम्मत ऐ, इन्ना कम्म करियै ते अस रुट्टी शामीं खन्ने। बाकी साढ़े घर कोई आइटम निं, कोई कुछ निं। लोकें घर बड़े फ्रिज, टीवी, साढ़े घर कुछ निं। दो टैम रुट्टी अस बड़ी मुश्कला कन्नै खन्ने आं। अस बी शुक्र करने आं भगवान दा, सानूं दो टैम रुट्टी मिली जंदी। कन्नै एमएलए रेह्, मिनिस्टर रेह्, सारे लोकें मिगी घर दस्सेआ कि मेरा घर टुट्टे दा, मेरा घर बनाओ। मेरा घर कुसै ने निं बनाया। अग्गें जेह्ड़ा बंदा हा, ओह् बी शराब पियै ते गड्डी हेठ आनी मरी गेआ। मेरा ओह् बी मसला निं हल होएआ, निं मिलेआ सानूं। मैडम जी, सच्च बोलना, साढ़े घर अंदर बाह्र दिक्खी लैओ, कोई मतलब कोई चीज निं साढ़े घर, सिवा रुट्टी बगैरा अस कुछ निं खाई सकदे, होर नेईं अस जोड़ी सकदे। जेह्ड़े लोक सारी दिन भांडे मजां, कपड़े धोङन, ते ओह्दे बाद च मिगी कोई पैसा औग, 50 रपेऽ, 100 रपेआ, 50 रपेऽ, 100 रपेआ, ओह्दे कारण गै अस गुजारा करने आं। ते बाकी कुड़ियें ते बी जित्थै ते कम्म लब्भे, टुरी पौंदियां करने, ते ओह्दे बास्तै उ'ऐ साढ़ा गुजारा चलदा। बाकी ब्याह्ने ताईं पैसा निं बच्ची दा। इंदिरा आवास योजना, उसके बाद प्रधानमंत्री आवास योजना, ये योजनाएं इसलिए बनाई गई थी ताकि उन लोगों को पक्के घर मिलते जिनके घर कच्चे थे, जिनकी छत टूटी हुई थी। आप मेरे साथ आएं, ये ध्यान से इस नज़ारे को देखें और इस घर की ओर देखें। इस घर की छत पे ये दरारें, ये टूटी हुई खिड़की सवाल पूछती है कि आखिर इस परिवार को प्रधानमंत्री आवास योजना या इंदिरा आवास योजना के तहत जो फ़ायदा मिलना था, क्यों नहीं मिला। ये छत ध्यान से देखें, ये बिल्कुल टूट चुकी है। जब बारिश आती होगी, इस छत से भी पानी टपकता होगा। जब तेज़ बारिश होती होगी, आप सोच सकते हैं कि यहाँ पर ये लोग रहते कैसे होंगे। और ये हाल उस परिवार का है जिस परिवार का ताल्लुक भारतीय जनता पार्टी के एक नेता के साथ है। आप घर की हालत देखें और ध्यान से देखें कि ये कच्चा घर है। ना ही प्रधानमंत्री आवास योजना के तहत इनका घर बना और ना ही स्वच्छ भारत अभियान के तहत इनका बाथरूम बना। ये टूटा हुआ दरवाज़ा, इसकी ओर भी ज़रा ध्यान से देखें। ये टूटा हुआ दरवाज़ा सवाल पूछता है कि एक व्यक्ति को क्या करना पड़ेगा इन योजनाओं में अपना नाम पहुंचाने के लिए, एक व्यक्ति को क्या करना पड़ेगा कि सरकार की वो स्कीमें जो बनाई इन्हीं लोगों के लिए गई है, उनका फ़ायदा इन्हें मिले। ये बाथरूम्स देखें, इन बाथरूम्स के दरवाजे नहीं हैं। ये बाथरूम भी इन लोगों ने खुद बनाए हैं। अगर स्वच्छ भारत अभियान के तहत जो पैसे बाथरूम बनाने के लिए मिलते हैं वो इन्हें मिले होते तो शायद इस बाथरूम का भी दरवाज़ा होता। ये घर जिसकी हालत मैंने आपको दिखाई, ये जम्मू पठानकोट नेशनल हाईवे से केवल चार कदमों की दूरी पर है। अगर इस घर की ये हालत है कि इस बाथरूम के ऊपर दरवाज़ा नहीं है, पर्दे लगे हुए हैं, तो आप खुद अंदाज़ा लगाएं कि उन घरों की क्या हालत होगी जो दूर दराज किसी गांव में होते हैं। सारे लोग ये सोचेंगे कि बाथरूम तो बन गया है, ये ईंट दिख रही है, ये सीमेंट दिख रहा है, अगर इतनी परेशानी थी तो ये बाथरूम बना कैसे? ये सवाल हम उसी परिवार से पूछते हैं। आपका नाम? कलमेश देवी, मैडम। आपसे जानना चाहूँगी कि ये जो बाथरूम आपने बनवाया है, ये ईंटें लगी हैं, सीमेंट लगा है, दरवाज़ा नहीं लगा है, ये बाथरूम कैसे बनवाया है? एह् मैडम जी, सानूं उ'नें जेह्ड़े कलोनी जेह्ड़े ओह् दिंदे न उस फ्लैशा दे पैसे, ते उ'नें आखेआ, "अपने अपने घरें फ्लैशां बनाओ ते असें तुसेंगी पैसे देगे।" ते असें कुसै कोला दुआरे पैसे चुक्के ते फ्लैश बाथरूम बनाया, ते उ'नें सानूं पैसे गै निं दित्ते। फार्म बार बार लैन्ने आं, बस आखदे, "है निं हून पैसे।" ते असें मुश्कल बिच पेई गे, भई जेह्ड़े पैसे हून में चुक्कने, दुआरे कि'यां मकां? ओह्दे बाद च में लोकें दा कम्म शम्म करियै ते थोह्ड़े थोह्ड़े करियै देई दियां पैसे इ'नेंगी। तो कितना समय हो गया, कब ये बाथरूम बनवाया था? एह् होई गेआ कोई, मतलब, 4-5 साल होए बनाए। 4-5 साल, कोई एक भी पैसा नहीं मिला? नेईं, कोई पैसा निं मिलेआ। तो ये आपका जो घर है, घर जो है कच्चा मकान है, घर बनाने के लिए भी सरकार जो है वो पैसे देती है, क्या आपको घर बनाने के लिए कोई पैसा दिया गया? मैडम जी, में तुसेंगी सच्ची गल्ल सनां कि जिंदगी बिच मी बड़े लोकें दे कन्नै, एमएलए रेह्, मिनिस्टर रेह्, सारे लोकें मी घर दस्सेआ कि मेरा घर टुट्टे दा, मेरा घर बनाओ। मेरा घर कुसै ने निं बनाया। अग्गें जेह्ड़ा बंदा हा, ओह् बी शराब पियै ते गड्डी हेठ आनी मरी गेआ। मेरा ओह् बी मसला निं हल होएआ। और मेरियां तिन्न बेटियां जुआन ब्याह्ने आह्लियां न। असें सारे अपने लोकें दे घरें कम्म करियै ते रुट्टी खन्ने, साढ़ी सुनाई कुतै बी हैनी होंदी। और सरपैंच साह्ब दा मी बड़ा धन्यवाद करनी आं, जि'नें साढ़ा नांऽ पोआया। नांऽ ते बड़े बारी पौंदा, लेकिन सानूं पैसा निं साढ़े बैंक च आंदा। साढ़ा मकान इ'यां इ'यां रेहा, जेह्ड़ा कोई रिश्ता बी दिखदा, ओह् बी छोड़ियै चली जंदा बच्चियें गी। आखदे भई इ'यां ते गौरमैंट आखदी कि असें बेटियें बास्तै बड़ा कुछ करदे, मगर साढ़े बास्तै कोई मसला हल निं। अस थक्की जन्ने सारा दिन लोकें दा कम्म करी, मेरे हत्थ पीड़ होंदे न इन्ना कम्म करनी आं में। जिन्ना मेरी हिम्मत ऐ इन्ना कम्म करियै ते अस रुट्टी शामीं खन्ने। बाकी साढ़े घर कोई आइटम निं, कोई कुछ निं। लोकें घर बड़े फ्रिज, टीवी, साढ़े घर कुछ निं। जे दो टैम रुट्टी अस बड़ी मुश्कला कन्नै खन्ने आं। अस बी शुक्र करने आं भगवान दा, सानूं दो टैम रुट्टी मिली जंदी। क्या आपको बीपीएल का राशन कार्ड है? हां, बीपीएल मिलदा राशन कार्ड। कोई आपको सरकार की तरफ से कोई ऐसी चीज मिली हो, कोई बेनिफिट मिला हो जिसकी आप कुछ निं मिलेआ सानूं मैडम जी, सच्च बोलना, साढ़े घर अंदर बाहर दिक्खी लैओ, कोई मतलब कोई चीज निं साढ़े घर, सिवा रुट्टी बगैरा अस कुछ निं खाई सकदे, होर नेईं अस जोड़ी सकदे। जेह्ड़े लोक सारे दिन भांडे मजां, कपड़े धोङन ते ओह्दे बाद च मिगी कोई पैसा औग, 50 रपेऽ, 100 रपेआ, 50 रपेऽ, 100 रपेआ, ओह्दे कारण गै अस गुजारा करने आं। ते बाकी कुड़ियें ते बी जित्थै ते कम्म लब्भे टुरी पौंदियां करने, ते ओह्दे बास्तै उ'ऐ साढ़ा गुजारा चलदा। बाकी ब्याह्ने ताईं पैसा निं बच्चें ताईं। तीन बच्चे हैं, बच्चियां पढ़ रही हैं? नेईं, ओह् छड्डी बैठे 10मीं, 10मीं च। 10वीं में छोड़। हाँ, एक बेटा, तीन बेटियां। तो जो छत आपकी टूटी हुई है, जब बारिश होती है तो क्या हाल हो जाता है? उप्पर असें तरपाल पाए दा मैडम जी, ते तरपाल असें जिसलै होऐ ते असें भांडे भूंडे साइड पर करी ओड़ने ते रुट्टी जिसलै पकाने आं ते असें दिक्खने आं कि साढ़ा रुट्टी पकाने आह्ला मसला जेह्ड़ा, उन्ने चिर असें परे इक जगह बेहियै, बद्दल पवै, असें इन्ने चक्कर अंदर बेही जन्ने, जिसलै बद्दल बंद होंदा फिर अस मंजे बेह्ड़े डाहियै सेई जन्ने आं। बाहर आके सोते हैं? हां, बाहर आनियै सेई जन्ने अस। ते बारश मट्ठ होंदी ऐ, बाद च पंज छे जने अस इक मंजे पर नेईं सेई सकदे। साढ़ी इन्नी कंडीशन माड़ी ऐ, अस सेई बी निं सकदे। अस इत्थै आनियै बेह्ड़े सेई जन्ने। जिसलै बारश मट्ठ होंदी, डोल गै अस मंजे बेह्ड़े डाहियै सेई जन्ने आं। तो बिजली है क्या? पानी का कनेक्शन है आपके घर पे? नेईं मैडम जी, एह् हून गै इक नलका लोआया। बाह्र लोक पानियै पर लड़ाई करदे न सारे, ते ओह् आखेआ में, "सरपंच साह्ब जी, सानूं नलका लाई देओ।" नलका उ'नें बेचारें लाई दित्ता। ते चलो। कितना समय हुआ नलका लगा? होई गेआ कोई साल हारा होई गेआ। अच्छा, एक साल पहले नलका लगा बस? हां। तो उससे पहले जाना पड़ता था पानी लेने? हां, जाना पौंदा सानूं दूर पानी लैन। इत्थै म्हल्ले गै जन्ने, पर 10-12 घर, अद्धा घैंटा पानी, अद्धे घैंटे 10-10 भांडे बी निं थ्होंदे कुसै गी। बड़ी मुश्कला कन्नै कुतै होई जंदा पानी, ते चलो दूए दिन फिर खाल्ली। ते इस बास्तै में आखेआ, में चलो पानियै दा सानूं करदे। रात बराती अग्गें पिच्छें कुतै कम्म करन जाना ते फिर टैम निं होंदा, पानी बी निं थ्होंदा। होर मैडम, साढ़ी जेह्ड़ी कंडीशन ऐ, कोई रब्ब गै सानूं, तुस लोक साढ़ी मदद करदे तां साढ़ा घर बनी जाग। आपको इस घर में रहते हुए कितने साल हो गए? सानूं 30 साल होए रौंह्दे। 30 साल हो गए। हां जी। ओह्दे बाद च उ'नें मतलब लोकें गी आखे दा, अस जन्ने हे खड्डा, जन्ने हे बाह्र, उत्थै बट्टे बुट्टे बी इ'यां बी लोक बड़े खराब होंदे, बच्चे कुड़ियां जुआनां बाह्र जाना ते तीन बेटियां, तीनों बाहर खुले में जाती थी? हां, खु'ल्ले में जन्ने, अस बी खु'ल्ले में जन्ने। में बेटियें के साथ जन्ने कि एह् जमाना खराब ऐ, बच्चे में कल्ले निं छोड़नी, बच्चें गी कन्नै लेना, कन्नै गै आना, जित्थै जाना बच्चें गी साथ रक्खना अपने। आपने इस रोती हुई माँ की गुहार सुनी कि मेरा घर कब बनेगा। 28 साल तक ये माँ अपनी तीन बच्चियों के साथ खुले में शौच करने के लिए इन्हें जाना पड़ा। 2 साल पहले जब इन्होंने ये बाथरूम बनाया, इस उम्मीद के साथ कि इस बाथरूम के पैसे इन्हें मिलेंगे, उधार लेकर ये बाथरूम बनाया, लेकिन आज तक इन्हें पैसे नहीं मिले। 1 साल पहले इनके घर में नलका लगा है, यानी कि 29 सालों तक इस घर में साफ पानी का नलका नहीं था। ये 21वीं सदी का भारत है, ये नया जम्मू कश्मीर है और इस नए जम्मू कश्मीर में भी ये माँ ये सवाल पूछ रही है कि जो सरकार ने इतनी स्कीमें लाई हुई हैं, जिनका फ़ायदा इन जैसे परिवारों को होना था, वो कब होगा? 5 अगस्त के बाद के जम्मू कश्मीर में भी अगर इन्हें इंतज़ार करना पड़ रहा है कि ये घर कब बनेगा या इस बाथरूम के पैसे इन्हें कब मिलेंगे या जो सहूलतें, बिजली, पानी और घर जो आम लोगों को मिलनी चाहिए, वो इन्हें आज तक नहीं मिली हैं, तो आखिर इस नए जम्मू कश्मीर में बदला क्या है?